मानिब एवं मोर बंधु मान मोर अनुरोध जे जो पंचायत बैच ये सब कले ये गुड़ा सब गोटाए गोटाए आदर्श समस्ते शिखु बहुत अनुष्ठान अच्छी आम केवल देखा चाहूँ आम पाखे पाठ पढ़ी जाती माइनर स्कूल 2 वर्ष हाई स्कूल 3 वर्ष 5 वर्ष पाठ पढ़ी जाती से पिला केमी अच्छे हाँ ये गोटे आम देखा था बहुत अच्छा आम सब न जन सब कर किंतु तुम मान को धन्यवाद दूसरी एवं तुम भितर किंतु तमें सब किए कौटी जाइए कौटी नाउगा कौटी जगतसिंहपुर कौटी विभिन्न जगार सब अच्छी खबर पाइब खबर पाइले मुंडटा धोब ना कौन हो मोर वक्तव्य शेष करुच्ची एवं मु आशा करी ये अनुष्ठान ध्यान देव एवं तुमर बंधुत्व तुमर सांगसाथी ये अतुट रही मरिया पर्यंत देखा चाहे हम लगे आमको जमती आज आम हम सब मन पड़े सबले कहते अति सुंदर भाव स्पष्ट भाव जो टीचिंग अति प्रशंसनीय सार सब जो अनुरोध करी माननीय विष्णुप्रिया बेहरा मैडम सम्मानित करेंगे कार्यक्रम बिल्कुल हमें सफल करवा जहाँ क्या ना ना तो ठीक नहीं समस्त प्रचेषा ये कार्य निश्चित भाव में एक सुंदर परिवेश सृष्टि कर सब सार माने जो उचित समय आमको देते मूल्यवान समय से आम 1995 मैट्रिक बैच हे समय बयस मोर नेलो चोरे हे समय बयस मोर नेलो चोरे को सिंधु करे दिल लुचे को सिंधु करे दिल लुचे हे समय हली मु करुछि मो पिला दिन मते दियो फेरे मो पिला दिन मते दियो फेरे हे समय बयस मोर नेलो चोरे करिचु पाद केते रुसिचु केते छोटो छोटो कथारे
ବାପାଙ୍କୁ ନ ଜଣେଇ ନାଟ ଦେଖିବାକୁ ମୁଁ ଲୁଚି ଲୁଚି ଯାଇଛି ରାତି ଅଧରେ। ମାମୁଁ ଘରେ ଖରା ଛୁଟି କାଟିଛି, ଗଛ ଉପରୁ ଖସି ପଡ଼ିଛି, ବଢ଼ି ପାଣିରେ ମାଛ ଧରିଛି, ବାଣ ଫୁଟେଇ ହାତ ପୋଡ଼ିଛି। ହେ ସମୟ ନେହୁରା ହଉଛି, ଅଡ଼ି ମୁଁ କରୁଛି, ମୁଁ ହଜିଲା ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ, ମୁଁ ହଜିଲା ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ। ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲ ଚୋରେଇ, ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲ ଚୋରେଇ। ଓ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲ ଲୁଚେଇ, ଓ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲ ଲୁଚେଇ। ହେ ସମୟ ନେହୁରା ହଉଛି, ଅଡ଼ି ମୁଁ କରୁଛି, ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ, ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ। ମୋ ଦୁଷ୍ଟାମି ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ, ମୋ ହଜିଲା ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ। ଶୁଣି ଯା ଶୁଣି ଯା ମୋ କାଗଜ ଡଙ୍ଗା, ମୋ କାଗଜ ଡଙ୍ଗା, যা যা রে ভাসি ভাসি যা, কাগজ ডঙ্গা ভাসি যা। যা যা রে ভাসি ভাসি যা, মো কাগজ ডঙ্গা ভাসি যা। সময় নই সুরে ফেরি, সময় নই সুরে ফেরি, অতীত কূଳରେ লাগি যা। যা যা রে ভাসি ভাসি যা, কাগজ ডঙ্গা ভাসি যা। কেতে ভাল থিলা সেদিন, পিলা বেলা সেই জীবন, বাপা মা অপা ভাই সাঙ্গ সাথী স্নেহ বন্ধন। বয়সর সিঁড়ি চড়িলি, জনম মাটিকু ছাড়িলি, মূল গছ ছাড়ি দূরে শাখা ডাল হেই মেলিলি। শুনি যা শুনি যা, ମୋ କାଗଜ ଡଙ୍ଗା, ମୋ କାଗଜ ଡଙ୍ଗା। ଗାଁରୁ ମୋର ମୁଠାଏ ମାଟି, ଗାଁରୁ ମୋର ମୁଠାଏ ମାଟି, ସାଥିରେ ନେଇ ଫେରିଆ। ଯା ଯା ରେ ଭାସି ଭାସି ଯା, ମୋ କାଗଜ ଡଙ୍ଗା ଭାସି ଯା। ছোট থিলু ভাই ভৌণী, মা থিলা স্নেহ রঙ্কুণী, কোলে ধরি খোই দিয়ে কহি টুয়া টুই কাহাণী। মাଳି থিলু গোটে মাଳର, ଗୁନ୍ଥି ଥିଲା ସ୍ନେହ ମା ମୋର, ବଡ଼ ହେଇ ଛିଡ଼ି ଗଲୁ, ଛିଡ଼ି ଗଲା ମା ଗୁନ୍ଥା ହାର। ଶୁଣି ଯା
কাগজ ডঙ্গা মো কাগজ ডঙ্গা ভাই ভৌণী মনকু যোড়ি বিছেড়া মাଳି একাঠি করি মো মাহার গুন্থি দেই যা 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 রে ভাসি ভাসি যা কাগজ ডঙ্গা ভাসি যা যা রে ভাসি ভাসি যা মো কাগজ ডঙ্গা